ए नाटक डायलॉग जदि ये कहबी दर्शक मैंने खंडगिरी देखिए कौन तो मुझे चाहूँ से साहेब मत मो जीवन मांगु नाला मो इज्जत मागुला आलो जीवन थिले तो इज्जत रहिबो बाकी आ सब घटना आपण माने नाटक देखंतु जदि भूल चुक हेले कट अछि एटी कट नै जा करियो वन टेक करिवे भल कले दर्शकों ताली खराब कले दर्शकों गाली सीरियल जो कलाकार सी भी जन कलाकार मंच रे अभिनय करथवा जो कलाकार भी कलाकार सर्वप्रथम समस्त मोर नमस्कार जय जगन्नाथ यात्रा इंद्रमोहन परिवार ए वर्ष चांचल्य सृष्टि करुचे नवा नाटक नवंक दुर्भिक्ष एंड ए नवंक दुर्भिक्षर घटना आपण माने समस्त प्रायतः स्वल्प बहुत जानिथिबे 1866 मसीहार घटना सत्य घटना को आधार करी यात्रा इंद्रमोहन परिवार एक नूतन प्रयास सहित यात्रा महल को ओल्लैछि एंड खूब शीघ्र मध्य खंडगिरी आपण मानक सहित भेट हबो तो नवंक दुर्भिक्ष एमती एक नाटक जोटा कि ओडिशार सत्य घटना को नहीं आधार करा जाइए नाटक लिखिं श्रीजुक्त दीपक जेना सर एंड निर्देशना देइछन्ती दिनेश दास सर एंड अति सुंदर भाव में नाटक को आपण मान पाखे पहुँचेबा आपण को हृदय स्पर्श करने जहाँ रिक्वायरमेंट रही सब फुलफिल करा जाइए नाटक मध्यम एवं ये नाटक आपण मैंने कौन अश्लीलता देखा पाइबे ना सामाजिक नाटक टी अलग लगे इतिहास को कौटी ना कौटी पुनर्बार मन पकड़ा आपण मान सुजोग दब ये नाटक आम ओडिशा रे जहाँ सब घटी नवंक दुर्भिक्ष समय लोक खाइबा न पाई कौन असुविधार सम्मुखीन होते ताकू नहीं नाटकटी अच्छी एंड ये नाटकटी को आपण मैंने खाली देखा सहित बहुत किसी जिन शिखे कहीं रेभेन्सा कॉलेज केमिति होता रेभेन्सा आम ओडिशा प्रति कौन करते से सब घटना ये नाटक माध्यम अच्छी देखो मु तो यात्रा वर्तमान 2 वर्ष है सीरियल लाइन आसिक यात्रा अच्छी से विषय मोर अभिज्ञता कम किंतु एतिक जानी सब अनुष्ठान नाटक को नहीं बहुत आशावादी था आमे मध्य अच्छु यात्रा इंद्रमोहन परिवार निजको से भाव में स्ट्रांग भाव रेडी कर खंडगिरी रे यही नाटकटी आपण मानू डेफिनेटली सब नाटक समस्त नाटक प्रायतः भल अच्छी किंतु ये नाटकटी स्वतंत्र अलग लगे ये कहीं ये नाटक इतिहास सहित जड़ित अच्छी एंड इतिहास ये नाटक डायलॉग जदि ये कहबी दर्शक मैंने खंडगिरी देखिए कौन तो मुझे चाहूँ लोक देखि छलेन नाटक किंतु आउ जदि हम डायलॉग टिके सुनिबा आपन कैरेक्टर नहीं खाली गोटाई लाइन कह दूची से भौणी मते भौणी को मु कहूची जे मते खाइबा दरकार नले मु मरि जिबी सेति तू मते तो देह दान कर दे फॉरेनर माने रेभेन्सा तो मु तबे भूक विकल रे डह विकल ही कहूची तो भौणी मते को मु कहूची तो जगह जदि मु ही था आ मते जदि से जीवन मागी था मो जीवनटा को से साहेब को दे दी था भौणी मते कहूची भाई से साहेब मते मो जीवन मांगु नाला मो इज्जत मागुला मुझे डायलॉग कहूँ आलो जीवन थिले तो इज्जत रहिबो बाकी आ सब घटना आपण माने नाटक देखंतु जानि परिंग सीरियल यात्रा आज्ञा कोन कहबे लंबा लाइन लंबा यात्रा सेमति थिला एवं यात्रा एवं सीरियल भीतर तफात कोन देखि यात्रा और सीरियल भीतर तफात या सीरियल टिके माने अतिशय नेचुरल कथावार्ता हमर जहा थाए किंतु यात्रा रे सेटा टिके लाउडली थाए मंच नाटक रे आपण माने दर्शक माने आपण माननको समस्त को सामने रे देखि परिबे एंड सीरियल ले कोन होय जे आपण जहा शूट करजनी भूल चुक हेले कट अछि एटी कट नै जहा करियो वन टेक करिवे भल कले दर्शकों ताली खराब कले दर्शकों गाली तो से मुझे जहाँ अनुभव कर मंच आउ सीरियल बहुत डिफरेंस अच्छी एंड मु मंच मत सुटेबल है जेहेतु कि मु प्रथम बेस मोर थिएटर मंच नाटक पर सीरियल पर पुणी पुनर्बार मत सुजोग देइचंती यात्रा जुएल श्रीयुक्त मनोज नायक इंद्रभुवन मुख्य परिचालक मत इंद्रभुवन द्वितीय वर्ष सुजोग देइचंती आउ थे एंड आपण मानकर भल पाइबा आशीर्वाद जो आज मु इंद्रभुवन सेकेंड वर्ष अच्छी एंड ए वर्ष नाटक जो इंद्रभुवन करिसेंती आपण मानक पई नवंक दुर्भिक्ष डेफिनेटली कहूची आपण मानक हृदय को छुइबो एंड समस्त एका संगे देखिला बली नाटक एटा आगे मुख्य हमर टैगलाइन समस्त सब परिवार एका संगे देखिला बली नाटक एंड सिखिला बली नाटक होय आज्ञा होयनी की कहला राति देखो 365 दिन जो राति अनिद्रा हे रातिटा भगवान कर शोवाई कि आम तार जस्ट अपोजिट करुचे शोवा टाइम आम चाहूचे चाहिए टाइम आम शोचे तो डेफिनेटली देह खराब हुए एमती कि घर भी बहुत सारा आम कलाकार अच्छा यात्रा जो कलाकार अच्छा जो घर प्रोब्लेम फेस कर भी से आसिक मंच अभिनय कर हाइट्स ऑफ सब कलाकार मानू जो मैंने परिश्रम कर परिवार ठू दूर रही
ଯାତ୍ରା ମଞ୍ଚରେ ଅଭିନୟ କରୁଛନ୍ତି ଆପଣମାନଙ୍କୁ ଏଣ୍ଟରଟେନ୍ କରିବା ପାଇଁ ତ ଆପଣମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଜମାରୁ ଦବାକୁ ଭୁଲ କରିବା ମାନେ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଯାତ୍ରା ଯାତ୍ରା ଜଗତର କିଛି କଳାକାର କହୁଛନ୍ତି ଯେ ସିରିଏଲରୁ ଆସିକି ଯାତ୍ରା ଜଗତକୁ ସେମାନେ ପୁରା ଖାଇଗଲେଣି। ଆମକୁ ଆଉ କଣ ଆମକୁ ମାନେ ଲୋକ ପଚାରୁନାହାନ୍ତି କି ଯାତ୍ରା ସିରିଏଲ ଯୋଉମାନେ ଆସୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ବହୁତ ପଇସା ଦେଇକି ଆଣୁଛନ୍ତି ଏବଂ ସେମାନେ ପୁରା ଯାତ୍ରାକୁ ଖାଇସାରିଲେଣି ମାନେ ସିରିଏଲ କଳାକାର ମାନେ। ସେ ତ ଦର୍ଶକ କହିବେ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଆପଣ ଖରାପ ମତେ ଆଙ୍ଗୁଳି ଟେକିବେ ମୁଁ ଏମିତି ଆଙ୍ଗୁଳିଟା କଲେ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଦିଟା ଦେଖିଲା ବେଳକୁ ତିନିଟା ମୋ ଆଡେ ଅଛି ତ କିଏ କହୁଛନ୍ତି ସେ କଥା ମୁଁ ଜାଣିନି। ଯଦି ଖରାପ କରୁଛନ୍ତି ଭଲ କରୁଛନ୍ତି ତାକୁ ତର୍ଜମା କରିବା ପାଇଁ ଦର୍ଶକ ଅଛନ୍ତି ଦର୍ଶକ କହିବେ ଦର୍ଶକ ଯଦି ଆକ୍ସେପ୍ଟ ନ କରିବେ ଜଣେ ଓନର ତାଙ୍କୁ କେବେ ରଖିବେ କି এটা ଯିଏ କହୁଛନ୍ତି ହଁ ହୁଏତ ସେ ଆମଠୁ ଅଧିକ ଜ୍ଞାନୀ ହେଇପାରନ୍ତି ହୁଏତ ଆମଠୁ ଅଧିକ ଅଭିଜ୍ଞତା ହେଇପାରନ୍ତି ସେ ସିରିଏଲରେ ବି ଜଣେ କଳାକାର ନା ଆଉ କଣ କଳାକାର ତ ସିରିଏଲରେ ଯୋଉ କଳାକାରଟା ସିଏ ବି ଜଣେ କଳାକାର ମଞ୍ଚରେ ଅଭିନୟ କରୁଥିବା ଜଣେ କଳାକାର ବି କଳାକାର ସେଇଟା କହିପାରିବିନି କାହା ପର୍ସନାଲ ମ୍ୟାଟର ସେଥିରେ ତ ମୁଁ ଇଣ୍ଟରଫାୟାର କରିପାରିବିନି ହୁଏତ କାହା ଜାଗା କାହା ସ୍ଥାନକୁ କିଏ ଇଏ ହଉଥିବ ସେଥିପାଇଁ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହଉଥିବ କିନ୍ତୁ ବହୁତ ଲୋକ ଅଛନ୍ତି କିଏ ମତେ ଲାଗୁଛି 100ରୁ 10% ଲୋକ ଯୋଉ ଆପଣଙ୍କ ପ୍ରଶ୍ନ କରୁଥିବେ 90% ଲୋକ ତ ଆମକୁ ଆକ୍ସେପ୍ଟ କରୁଛନ୍ତି ଏମିତି ବହୁତ ବଡ ସିନିୟର କଳାକାର ଆମ ଇନ୍ଦ୍ରଭବନ ଅଛନ୍ତି ଆମର ଯେମିତି ବିନୋଦ ଭାଇ ଅଛନ୍ତି କି ସୁଭାଷ ନନାଙ୍କ କଥା ହୁଅନ୍ତୁ ବାପି ନନାଙ୍କ କଥା ହୁଅନ୍ତୁ ଏମାନଙ୍କ ସହିତ ମୁଁ ବହୁତ ପର୍ସନାଲି ଟଚ୍ ଅଛି କି ଆମର ଦୈତ୍ରୀ ପଣ୍ଡା ହୁଅନ୍ତୁ ସାରଙ୍କ ସହିତ ମୁଁ ଟଚ୍ରେ ଅଛି ଆଉ ବହୁତ ଭଲ ସେମାନେ ବହୁତ ବଢିଆ ଆମେ ଯାହା ଆଉ ଗୋଟେ ବଢିଆ କଥାରେ କହିଲେ ମୁଁ ସେ କଥାର ଆନ୍ସର ଦଉଛି ଯୋଉ କଳାକାର କହୁଛନ୍ତି ମଞ୍ଚ କଳାକାର ଯିଏ ବି କହିଛନ୍ତି ଯୋଉ କିଛି ଜଣ କଳାକାର ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ କହୁନି କ୍ଷମା ମାଗି ଦଉଛି ଆଗରୁ ଯୋଉ କିଛି ଜଣ କହିଛନ୍ତି ସେମାନେ ବି ଦିନେ ନୂଆ ଥିଲେ ସେମାନେ ଶିଖି ସେଇ ଜାଗାରେ এই জায়গায় পৌঁছালি ଆମକୁ ଯଦି ଆଜି ଆମେ ଅଭିନୟ ଜାଣିଛେ ଏମିତି ନୁହଁ କି ଜାଣିନୁ ଏ ମଞ୍ଚରେ ଆମକୁ ଚାନ୍ସ ଦିଆଯାଇଛି ହୁଏତ ଏଇ ଫର୍ମାଟରେ ଆମେ ଟିକେ 19-20 ଥିବୁ ତାମାନେ ନୁହଁ ଆଜ୍ଞା ହାର ମାନିବୁ ଏଇଟା ତ ନୁହଁ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଚାହୁଁଛି ସବୁ କଳାକାରମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦିଅନ୍ତୁ ପରସ୍ପର ଭିତରେ ଭଲ ପାଇବା ରହିଲେ ସିନା ଆମେ ଭଲ କାମ କରିବା ଆମେ ଯଦି ଗୋଡ଼ ଟଣାଟଣି ହବା ଆଗକୁ ବଢିବା ନା ପଛକୁ ଟାଣି ହବା ସେଥିପାଇଁ ଯିଏ ସବୁ ଚିନ୍ତାଧାରା ଆଣୁଛନ୍ତି ସେଟାକୁ ଆଣନ୍ତୁ ନାହିଁ ଆଜ୍ଞା ଆପଣମାନେ ମୋ ବୟସ ଅଛି ମୁଁ ଏବେ କରୁଛି ମୁଁ ଯଦି 50 ବର୍ଷକୁ ପଳେଇବି ମୁଁ କହିବି ନା ମୁଁ ଇଏ କରିବି ତ ମୋ ଜାଗା ଛାଡ଼ିକି ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ପିଲାକୁ ହିରୋ ଦେବା ଦରକାର ନା ତ ଯିଏ କହୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ସେମାନେ ଭାବିବା ଉଚିତ ନୁହଁ ଆପଣ ବି ଦିନେ ନୂଆ ଥିଲେ ଆମେ ବି ଦିନେ ନୂଆ ଅଛୁ ଆଜି ଆମେ ଆଜ୍ଞା ନୂଆ ଅଛୁ 2 ବର୍ଷ ପରେ ଆମେ ବି ପୁରୁଣା ହଉ ଆପଣମାନେ ସୁଯୋଗ ଦିଅନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ଆମେ ଫଲୋ କରୁଛୁ ଆପଣଙ୍କୁ ଆମେ ରେସ୍ପେକ୍ଟ କରୁଛୁ ଆପଣମାନେ ଆମକୁ ଭଲ ପାଇବା ଦେଇକି ଆଗକୁ ବଢାନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଖରାପ ଭାବନ୍ତୁନି ଆମେ ଆସିକି ଖରାପ କରିଦେଇଛୁ ସେ କଥା କୁହନ୍ତୁନି ଆଜ୍ଞା ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇ ଗୋଟେ ଆଙ୍ଗୁଳିରେ ଯେମିତି କିଛି ହେଇପାରିବନି 5ଟା ଆଙ୍ଗୁଳି ହେଲେ ମୁଠା ହବ ସେମିତି ଆପଣମାନଙ୍କୁ ନେଇ ଆମମାନେ ଆମକୁ ନେଇ ବି ଆପଣମାନେ କଳାକାରକୁ ସବୁବେଳେ ଭଲ ପାଇବା ଜାଣିପାରିଲେ ଆପଣ କାହା କଥା କହୁଛି।